मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोहना रे, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। दगा मा डारे कान्हा रे, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे बिलवा रे, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। हेलो, विश्वकर्मा के तरफ से, विश्वकर्मा भगवान के तरफ से। अच्छा, अच्छा। हमें 50 रुपए दे हैं। 50 रुपए यानी 50। 50। अच्छा। उनका तरफ से बहुत बहुत धन्यवाद देता। हेलो, पौसरा के रहने वाले शिव कुमार, पौसरा के रहने वाले शिव कुमार के तरफ से 100 रुपया पुरस्कार मिले हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों से, अनवलतहा दिल से, अगल बगल दिल से, सामने वाले दिल से, नाजुक नाजुक दिल से, नन्हे मुन्ने दिल से ये शुक्रिया ये अदा करता हूँ। मोटा जी। आगू में रबे। इंदल, कैसे कहत हे? और ओकर गाना फरमाइशी हे। गाना फरमाइशी हे? तो कौन सा गाना फरमाइश हे? बड़ा उटपुटांग गाना यार। उटपुटांग गाना का मतलब? बिना मात्रा के कथे। ए, इंदल, गलत बात नहीं होना चाहिए। कैसे? संसार में बिना मात्रा के कोई गाना रही देखे? अच्छा, फोकट किसे? अरे, बातचीत करबे तो मात्रा लगथे। हाँ। हाँ कहत के मात्रा, हूँ कहत के मात्रा। हाँ हो। कुछ भी गोठियाबे मात्रा लगथे। हाँ, तो तुलसीदास अतका बड़ पुराण ला बनाय, पढ़ पढ़ के आदमी मुक्ति पा जाथे, तो नहीं होई रे। तो कौन सा पुराण में हे? कति पुराण में ज्यादा ज्ञान हे? वाल्मीकि रामायण। वाल्मीकि? हाँ। तो तुलसी कृत। तो कौन रामायण में? दीपक रामायण देखे हस? दीपक रामायण? मैं नहीं देखे हूँ भाई। वो में ज्यादा ज्ञान, मोर करा गुटखा हे रे। चल फिर देख। ए, 100 रुपया ला काबर फिरोबे रे? 100 रुपया साले एक 5, 10 गुटखा हे। मिल गए? हाँ, एक घड़ी मिल जाही। कोनहा का चल देखे ला। मिल गए जी? ए, दे, बे, दे, दे। चल फिर सुना। सुना। आ कहत की मात्रा हे। आ कहत की मात्रा। आ लगत हे। हाँ, एमे नहीं लगत हे। काबर? ए शुरू के आय, ए छोटे आय, एमे मात्रा नहीं हे। आ, अस भ भ कत ग ग कल कत जप चल। अस भ भ कत ग ग कल कत जप चल। टक टक टब मन रब धब देखब हबड़ पल। टक टक टब मन रब धब देखब हबड़ पल। रातो जी, रातो जी। ए, काय जी? ए, भुलका के आदमी मन ला, हाँ, ते बुद्धू बना बर आहस। मात्रा लग गे? अरे, मात्रा नहीं लगे तो का होगे? तो मात्रा थोड़ी लगत हे। अरे, कोई भी कलाकार, हाँ, अगर गाना बनाथे, बनाथे। वो गाना के अर्थ रथे। कैसे अर्थ? तोर गाना के तो कोई अर्थ नहीं हे। कैसे अर्थ? कैसे कहत हस? हाँ। काला काटा माटा, साटा माटा, माटा माटा, का माटा हे? अमारू का माटा हे? हाँ, झर्रा क्यों खाबे? का आदमी ला भकवा बनात हे, काटा माटा, साटा माटा, तोर गाना के कोई अर्थ नहीं हे। कैसे अर्थ नहीं हे? का अर्थ हे? अरे पगला, मैं तोला कहत हूँ। कैसे कहत हस? आ, आ भाई, गीत गात गात जबो कहाँ? कलकत्ता। टिकट काट के मोटर बैठ के जाके देखबो का? हावड़ा पुल। चल तो एक बार फिर रिवर्स कर। समझबे? हाँ। अस भा भा गत गा गा कलकत्ता जब चल। अस भा भा गत गा गा कलकत्ता जब चल। टक टक तब मटर पठबा देखबा हबड़ पालर। टक टक तब मटर पठबा देखबा हबड़ पालर। ए बिना मात्रा के गाना हे। हाँ। अउ ये बिना मात्रा के गाना में एक ठो मात्रा लगना चाहिए। हाँ, मात्रा लगना चाहिए। आ के। हाँ। आ के मात्रा लगना चाहिए। हाँ, दे 200 रुपया। काबर? हाँ? बिना मात्रा में 100 रुपया तो मात्रा लगा, 200 नहीं लगे। ठीक है, 200 रुपया दूँ, हाँ। लेकिन सब में लगना चाहिए, एक कोठी में भी नहीं छूटना चाहिए। लगा। सब देबे? हाँ, दूँ। लगा। आ, लगाथे? हाँ, हाँ, लगा। आ, अस भा भा गत गा गा कलकत्ता जब चल। टक टक तब मटर पठबा देखबा हबड़ पालर। इस भी भी गीत गी गी किली किटी झिबची। टिक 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 भी मिटरी बेटी भी डिग भी हिबड़ी पी। उस भू भू कुतु गू गू कुलु कुतु झुलु। टुकु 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 मोटरू बुटु बुटु गुबु हुबुडु पुलुरु। ऐसे भे भे के। Shut up। मैं जानदार हूँ। हाँ। ए, ऐ, ओ, औ, जितना भी मात्रा हे तोर गाना में लग सकत हे अउ लग जाही भी। हाँ। अंक मात्रा लगा। यानी कि तोर कर पैसा नहीं है। पहले अंक मात्रा तो लगा। कहाँ देबे? हो। असंग भंग भंग गतंग गंग कलंग कतंग जब चाल रंग टंग टंग कतंग बम मटरंग बठंग बग देख बंग हबड़ंग पाल रंग अस बह बह गत गह गह कल कत जह चाल रह टक टक तह मटर बटह देख बह हबड़ पाल रह दे। Thank you. ए, थांतू का तांतू? इंदल, हैं? वो कैसे कहाथे? किसे कहाथे? तै दगा में डारे करिया रे। करिया रे। तै दगा में डारे बिलवा रे। बिलवा रे। माया ला बढ़ा के तै दगा में डारे। दगा में डारे। इंदल, हैं? संसार में कोन करिया बिलवा हे? कोन करिया बिलवा? कोन करिया बिलवा? ए, संसार में सबे करिया बिलवा। कोन हे? ते करिया, मैं करिया, वो बिलवा करिया। नहीं इंदल, हाँ? आदमी के करिया बिलवा ला नहीं कहाथे। तो का भैंसा के? ए, तै दगा में डारे करिया रे। करिया रे। तै दगा में डारे कान्हा रे। कान्हा? यानी कि दुनिया में करिया बिलवा, हाँ? कृष्ण भगवान रहिसे। ओ, कृष्ण भगवान। जो बंसी वाला। हाँ। संसार में वो काला रहिसे। तो वही ला कहाथे, तै दगा में डारे कान्हा रे, हाँ। माया ला बढ़ा के तै दगा में डारे। वो का दगा डारे हे गा? हैं? वो का दगा डारे हे? भैया, हैं? कृष्ण भगवान कैसे दगा में डारे हे जानथस? कैसे डारे हे? जब कृष्ण भगवान हाँ। गैया चराए बर जाए, जाए। मधुबन ला गैया मन ला लेगे, हाँ। ओ जमुना नदी के तीर में, हाँ। और वहाँ गैया मन ला छोड़ दे, अउ कदम रुख में बैठ करके बंसी बजा बजा करके जितना ग्वालिन ला मोहे रहिसे, हाँ। तो जितना एक ग्वालिन हे, हाँ, वही कृष्ण भगवान ला कहाथे। ओकर गैया चराना, मुरली बजाना काम हे, वो सुन के मन पगले होही तो का करही गा? वैसे नहीं होही इंदल। हैं? जो कृष्ण भगवान के बंसी रहिसे ना, हाँ, हाँ। वो बंसी में मोहनी रहिसे। मोहनी? मोहनी यानी कि बंसी में बहुत शक्ति रहिसे, कोई भी आदमी वो बंसी ला सुने, वो आदमी पागल हो जाए। तो वो भीतर के हे? हाँ, ग्वालिन हे। ये? कृष्ण भगवान ला कहाथे। एमन तो पगली हो गे हे ना बंसी में। कैसे? एमन कैसे पगली हो जानथस? कैसे पगली हो हे? वो मुरली में। कैसे? कन्हैया चले मधुबन में गैया ला चराए बर। चराए बर। कन्हैया चले मधुबन में गैया ला चराए बर। चराए बर। गोकुल के ग्वालिन मन चलिन जमुना जी में नहाए बर। अच्छा, अच्छा। जतका डहन मधुबन में गरुआ खेदे, गोकुल के जतका ग्वालिन गगरी धर धर के बंसी सुने बर नहाए के बहाना लेके जाए। अच्छा। नदिया में जाके पथरा में बैठ के नहावत हे। नहावत हे। अपन अपन घर गिरस्ती के गोठ ला गोठियात हे। अरे, घर गिरस्ती के का गोठ गोठियात हे? 10 झन माईलोगन इकट्ठा घाट में पहुंच गे ना नहाए बर, तो ओमन के गोठ ला का पूछत हे, लुगरा के अचरा ला रगड़ के ऐसे करके धर ली और धर के गोड़ ऐसे लमा दे रही और मुंह में सी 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 बाजत हे, रगड़त हे, "दीदी का साग रे, कुछ साग नहीं है रे बहिनी, पताली के भाव।" ओकर बिचारी वो करत। तेमन काकर चोरी करे? काकर? वही कृष्ण भगवान के। बंसी वाला के? हाँ। भाई जब दाई यशोदा मैया के बिलवा बेटा जन्मे हे, अइसे बंसी बजाथे, अइसे बंसी बजाथे, ओकर बंसी ला सुन सुन के मैं पगली हो गे रे बहिनी, घर में गारी खात दिन जात रे बहिनी कथे। तो ते घर में गारी काबर खात कथे? तो बंसी के धुन में का करे हे जानथस? का करे हे? का बतावंव दीदी ओकर बंसी के तान ला। तान ला। का बतावंव दीदी ओकर बंसी के तान ला। तान ला। रांधे बर चाउर निकाले रहेंव, ओइर पारे धान ला। अच्छा, कइसे? अन्ना ला दे हे, अउ अन्ना रही त चाउर ला लगा के, टासक में चाउर ला धो के मढ़ा हे। जब अन्ना रही, ओतकी बेर बंसी बाजी, तो टासक के चाउर ला धरिस, सुपा के धान ला धरिस, अन्ना में रितो दिस, तो बंसी सुने भाग गे। अच्छा, ओती अच्छा। के धान खट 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 डबकत हे, तो घर के मन बचाही ओला? नहीं बचाए भैया। तो बंसी के धुन में अइसे करे रहे। हाँ। तो एक सखी का कहथे, "ते उसने करे, मैं किसे करे हूँ, सुन कथे।" वो का करे हे? वो सखी का करे रहे? का करे हे? का बतावंव दीदी मोर अपन के कसूर ला। कसूर ला। का बतावंव दीदी मोर अपन के कसूर ला। कसूर ला। गाय बर कोढ़ा बोरे रहेंव, परो डारेंव ससुर ला। अरे, कइसे? ससुर ला खाए बर दे हंव अउ भात ला लेगे बर जात हंव, ओतकी बेर बंसी बाजिस, तो टासक के भात ला धरे, धमेला के कोढ़ा ला धरे, अउ ससुर ला खाए बर मढ़ा दे, अउ बंसी सुने भाग गे। तो ससुर कोढ़ा ला खाही? नहीं खाए, गारी दिही जरूर। उसने बहुरिया ला दू लाठी नहीं दिही? जरूर। तो बंसी के धुन में अइसे पगली होय रहे। हाँ, हाँ। तो एक सखी का कथे, "तुमन तो उसने करे हो, मैं किसे करे हंव, सुन कथे।" वो कइसे करे हे? वो का करे रहे? का करे हे? नहा खोर के घर में गए, बंसी के सुध आगे। आगे। नहा खोर के घर में गए, बंसी के सुध आगे। आगे। का कहिहूँ दीदी, ओतका बखत मोर लुगरा घलो गंवा गे। लुगरा कइसे गंवा गे? कंचा ओन्हा ल पिन के आए हे, अउ लुगरा ल परखहूँ कहिके लुगरा खोजत हे, लेकिन आड़ा में लुगरा टंगा हे, ओतकी बेर बंसी बाजिस तो लुगरा के नहीं जानत हे। जल्दी जल्दी में खोज डारे मैं सेंट ला। सेंट ला। जल्दी जल्दी में खोज डारे मैं सेंट ला। सेंट ला। साया के भोरहा में दीदी पहिर डारे ससुर के फुल पेंट ला। कइसे? लुगरा ल नहीं पाए तो नहीं पाए, साया ल पान कही, ओकर ससुर के फुल पेंट ला भरक ले निकाल सब पिन के, बंसी सुने जात तो बहुत बात फुल पेंट ला पिन के अइसे रेंगत रही, तो दुनिया के आदमी का कही? तो बंसी के धुन में पगली रहे। भैया। अइसे धुन में पगली। एमन काबर पगली रहे? हाँ? एमन कइसे करे? हाँ? जतका ग्वालिन मन हाँ? जमुना नदी ले नहाए बर जाए भैया। हाँ। आज जमुना नदी में कइसे करे मजा ले बर, हाँ। डुबकी लगाए बर, नहाए बर। हाँ। आज सब कपड़ा लत्ता ला भैया खोल दे। खोल दे। शरीर में एको कपड़ा नहीं हे। हाँ, अउ नदिया में अउ नदिया में जाके डुबकी लगात हे। ओहो। हर दिन वइसने, हर दिन वइसने, हर दिन वइसने करत रहे। कृष्ण भगवान देखिस, हाँ। अरे एमन ला कइसे बोलों कइसे? ये तो अत्याचार करत अत्याचार करत हे एमन, एमन तो सिखात हे दुनिया ला कइसे। हाँ। तेकर ले एमन ला एक काम करथों, एमन ला कइसे सुधारहूँ कइसे? हाँ। आज जतका कपड़ा लत्ता ला हाँ। हवा के द्वारा से लेके। लेके कदम रुख में टांग दिस। टांग दिस। टांग दिस। एमन अब नहा के निकलिन। नहा के अउ हाँ, घर जाए बर देरी होथे। काकरो कपड़ा नहीं हे। काकरो कपड़ा नहीं हे घटोंडा में। ओहो। अउ वहाँ खोजत हे। खोजत हे। कइसे खोजत हे? ए माँ। ए दाई मोर लुगरा कहाँ गे? ए मोर साड़ी कोन लिस रे? ए दाई मोर साड़ी कहाँ गे? एकरा तो राखे रहे रे। एक झन ओड़ियन रहे। एक झन ओड़ियन रहे। ओ कइसे कहत हे? ए माँ, ई ठने मोर कोपटा के मुई रोकी दिला केने ला रे? ये बुआ, मोर कोपटा के केने ला? ये बुआ, मोर कोपटा कहीं गोला? तो ओड़ियन कहे। कइसे कहे? का कहे? का कहे? ए माँ मोर कोपटा, मोर कोपटा, मोर कोपटा गोला कहीं गो माँ बिसरा सोही। ए माँ मोर कोपटा, मोर कोपटा, मोर कोपटा गोला कहीं गो माँ बिसरा सोही। मोर कोपटा, मोर कोपटा, मोर कोपटा गोला कहीं माँ बिसरा सोही। ए माँ मोर कोपटा, मोर कोपटा, मोर कोपटा गोला कहीं रे माँ बिसरा सोही। खाने मुई सुखई थिली कोपटा किए लागो माँ कोपटा किए। खाने मुई सुखई थिली कोपटा किए ला रे माँ कोपटा किए ला। सुखा पोटा से उड़ी गई सिवा के लेता जानवा, के लेता जानवा। सुखा पोटा से उड़ी गई सिवा के लेता जानवा, के लेता जानवा। माँ सुन विशाखा, सुन ग चंपा रानी, माँ सुन ग चंपा रानी। ललिता सुन विशाखा, सुन गो चंद्र रानी रे माँ, सुन गो चंद्र रानी। सदन उबरे कपटा वो कपटा दियो आनी रे माँ, कपटा दियो आनी। कदम उबरे कपटा वो कपटा दियो आनी रे माँ, कपटा दियो आनी। कदम उबरे फर फर फर, कदम उबरे फर फर फर, मुंशी बनन जानी गो माँ विशाखा कही। ए माँ मोर कपटा, मोर कपटा, मोर कपटा बना कही गो माँ विशाखा कही। मोर कपटा, मोर कपटा, मोर कपटा बना कही रे माँ विशाखा कही। ए माँ मोर कपटा, मोर कपटा, मोर कपटा बना कही रे माँ विशाखा कही। हाँ। इंदल, ए सही में ग्वालिन ए।